हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी और भाई देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो और काचे काटो और तोते उड़ा दो। तो भाई एक बात सही कही है, म्हारे बड्डे ठेरे कान तै आए है या बात कि बोलण आळे का तो बुंबला भी बिक ज्या अर बिना बोलण आळे का तो बाजरा भी चौड़े में पड़्या रह ज्या। गलत नहीं है भाई। एक आधा इसा बाळक होगा अक गूंग्या बण के खड़्या रहगा, अर एक आधा इसा चटक बाळक होगा कि पट पट बोल बोल के नै अपणा सारा काम करवा ले। अर एक आधा तो मास्टर पै सवाल भी ना पूछै, अर एक आधा एडवांस में पूछ लेगा। तो न्यू कह्या करैं कि बोलण आळे का तो बुंबला भी बिक ज्या, अर बिना बोलण आळे का तो बाजरा भी पड़्या रह ज्या। तो या बात घणी बढ़िया है, घणी बढ़िया बताई है कि आज का युग, आज का टैम, आज का दौर इसा आ रह्या है कि बिना बोलण आळे का कुछ नहीं है। टैम पै अपणी बात रखणी जरूरी है। अगर हम हिसाब के लाइन पै चल रहे हैं, हम हिसाबी आदमी हैं, हम संस्कारी आदमी हैं, या हम कोई भी बात है समझदारी का काम कर रहे हैं, तो हमनै चुप नहीं रहणा चाहिए। हमनै जब न्यू बेरा हाँ हम गलती नहीं कर रहे, तो हमनै उस टैम पै बोल देणा चाहिए। चाहे कोई आगै कितना भी बड्डा लैंडलॉर्ड क्यूँ नहीं खड़्या हो, अपणी बात रखण ती हमनै बोलणा चाहिए, अपणे विचार रखणे चाहिए। तो अपणे विचार रखण में कोई न्यू नहीं है कि मतलब कोई अपराध है, हम अपणे विचार रखें हैं, हम के चाहवें हैं, के कर रहे हैं। अगर हम समझदारी तै काम ले रहे हैं तो समझदारी की बात, ना कि कोई बदमाशी की या कोई किसी तरीके की कोई भी हम एंड पाड़ेंगे, हमनै यू चीज चाहिए, ना, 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 ना। सिर्फ एक समझदारी में कि हमनै अपणे विचार रखणे चाहिए, हमनै अपणी बात रखणी चाहिए कि हम भी दुनियादारी में हैं तो हमनै भी थोड़ी बहुत समझ है और अपणी समझ नै हम यूज कर सकें हैं। अगर हम अपणी समझ नै लगावेंगे इस चीज में तो या चीज और म्हारी आगै बढ़ सकै है। तो उस चीज में अगर हम बड्डे छोटे जो भी खड़े हों, बैठे हों, तो उनके आगै हम अपणे विचार रख सकें हैं। तो जरूरी नहीं है कि भाई मतलब कि हम डिग्री करया होया आदमी, पढ़्या लिख्या आदमी डिग्री हासिल कर ले है जो कि वो ए सक्सेस हासिल करे है। या बात है ना गौर करने की है कि न्यू मत सोच्या करो कि तम अपणे बाळक नै बार बार न्यू कहे जाओ, फलाण्या का बाळक इतने नंबर लेके आया, इतना पढ़ रह्या है, फलाण्या का बाळक डिग्री ले गया, फलाणे के बाळक नै इतनी पढ़ाई कर ली। तम तै किसे दिन के अपणे बाळक नै कम मत आंक्या करो। उसनै न्यू देख्या करो उसकी रुचि क्या में है। दूसरे के प्रति अपणे बाळक नै नीचा मत दिखाया करो, उसतै बाळक का हौसला भी टूटै है अर भाई बाळक गलत राह भी पकड़ सकै है। दूसरी बात, न्यू मत सोच्या करो कि दूसरे के बाळक नै डिग्री हासिल कर ली तो वो सक्सेस हो जाएगा। जरूरी नहीं है या बात। वो डिग्री लेने के बाद भी इसी लाइन पकड़ जावे कि सत्यानाश कर दे। अर थारा कम पढ़्या लिख्या बाळक भी इसा बिजनेस खड़्या कर दे कि तम देखते रह जाओ कि यो के बणी। तो कदे भी अपणे बाळकां नै इस तरियां डिमोटिवेट मत करया करो कि फलाणा पढ़ गया अर तम पीछे रह गए। इस चीज में थारा बाळक गलत रास्ता पकड़ सकै है कि भाई म्हारे माँ बाप नै म्हारे पे कॉन्फिडेंस नहीं है और हम फिर के करेंगे जिंदगी में, फिर म्हारे पे दूसरा आदमी कौन कॉन्फिडेंस करेगा कि हम जब म्हारे माँ बाप म्हारे पे कॉन्फिडेंट नहीं है कि हम यो काम कर सकें, तो दूसरा कौन म्हारे पे भरोसा कर लेगा? कहण का मतलब यू है कि ज्ञान तो अनपढ़ भी दे सकै, सीख अनपढ़ आदमी भी दे सकै, बढ़िया बात अनपढ़ आदमी भी बता सकै, घटी बधी जोड़ तोड़ सारी की सारी अनपढ़ आदमी भी बता सकता है। घर कैसे बसता है, दुनियादारी में कैसे रह्या जा सकै है, वो अनपढ़ आदमी भी बता सकै है। पढ़्या लिख्या आदमी सिर्फ पैसा कमा सकै है, उसके धोरै और कुछ नहीं होंदा। वो सिर्फ पैसा कमाणे के लिए है कि हाँ भाई, अगर ज्यादा पढ़ाई, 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 पढ़ाई अगर हम बाळक का करेंगे तो उसनै दुनियादारी का, समाज की कोई समझ नहीं रहती। वो सिर्फ एक सीध बांध ले है कि पढ़ के मन्नै नौकरी करणी है, पढ़ के मन्नै बस या नौकरी करणी है, इस नौकरी पर तै मन्नै दूसरी नौकरी पकड़नी है, उस पर तै मन्नै तीसरी नौकरी पकड़नी है। जित मन्नै ज्यादा मार्जिन होगा, ज्यादा पैसा मिलेगा, मैं वहाँ जॉब कर लूँगा। उसतै अलावा बाप, दादे, अड़ोसी, पड़ोसी, काके, ताऊ, समाज, कुणबा, गाम, गवांड, उस चीज तै उसनै कोई मतलब नहीं। वो अपणे कल्चर तै, अपने परिवार तै या अपने गाम तै, हर चीज तै भाई वो दूर हट जाएगा। दूसरी बात, अगर लाग लपट के उसका ब्याह भी हो जाएगा तो वह भी अपनी लाइन की लड़की ने लेकर आओगा। बहुत इसे हैं, सब इसे नहीं हैं, लेकिन बहुत इसे हैं जिसके माँ बाप सिर्फ अपने बालकां ने मशीन करी लगावे हैं कि म्हारा बच्चे ने अगर पढ़ाई कर ली तो उसने करियर बनाने के लिए, सिर्फ पैसा कमाने के लिए उसने इस कंपनी को छोड़ के दूसरी कंपनी में जाना है और दूसरी कंपनी को छोड़ के तीसरी कंपनी में जाना है। बस उसकी यही लाइफ रह जा है। सुबह उठना, तैयार होकर ऑफिस में जाना, रात को आना, खाना खाना और सो जाना। दुनियादारी का, किसे का बुआ भाण का जाना, किसे कुणबे में जाना, किसे की मरगत में जाना, किसे के भात में जाना, किसे के छुच्छक में जाना, या किसे की बरात में जाना, या किसे के ब्याह शादी में जाना, कोई मतलब नहीं। यहाँ तक कि अगर बूढ़ा बुजुर्ग उसके घर में कोई गुजर भी गया तो भाई वो लकड़ी देण भी नहीं आता। बहुत आदमियां की इसी सोच है कि खुद तै अपने आप तै वो दूर होए जा हैं अपनी दुनियादारी तै, अपने घर परिवार तै। वो अपने बालकां ने इतने दूर कर दें कि उनके बालकां का भी कोई मोह ममता नहीं रहती। फिर इसी लाइन की लड़की तै वो ब्याह कर ले हैं, फिर आगे बात इस तरीके तै पहुंच जा है कि भाई वे बालक पैदा नहीं करते। वे न्यू कहें कि बालक पैदा करना जानवरों का काम होता है। अगर ऐसी बात होती तो हमारे माँ बाप हमने पैदा ना करते, क्योंकि ये तो बहुत पहले ही ताला लाग जाना था इस चीज का, अगर बालक पैदा करना सिर्फ जानवरों का काम होता तो। तो या बात मैं उनके लिए कहना चाहूँ जिसकी या सोच है कि बालक पैदा करना सिर्फ जानवरां का काम है। जिसने खुद के बालक पैदा कर दिए, अपने बालकां पे वो पाबंदी लगावे कि बालक पैदा करना जानवरां का काम है, शादी करना तो बर्बादी है। जरूरी नहीं है, बुढ़ा सब ने होना है, जवान भी सब होवा है, पैदा भी होवा है, आगे भी मरना भी सब ने है। कहने का मतलब यू है, अगर अच्छे अगर म्हारे में विचार हैं, अच्छे अगर म्हारे में संस्कार हैं, म्हारे माँ बाप हमने अच्छे तरीके ते पालन पोषण करें। माँ बाप तो अपने फरमाले में रहे, बालकां ने इस तरियां परवरिश कर दे हैं उनकी कि बालकां में भाई वह उस तरीके के विचार नहीं भर पाते। शहरी उसमें रह कर ने भी वह अपने विचारां ने इस तरीका का करते हैं कि मतलब दूसरे के तौर तरीके, दूसरे के फार्मूले अपने पर लागू करना बहुत गलत बात है। म्हारे माँ बाप, म्हारे बाप दादे जो भी थे, हम उस चीज़ ने अगर आगे बढ़ावांगे तो हमने अपने बालकां ते वा चीज़ सिखानी पड़ेगी, ना कि हमने अड़ोसी के कर रहा है, पड़ोसी के कर रहा है, वो अपने घर में कर रहे हैं, हमारे घर में वह नहीं कर रहे, हम उनके घर में क्यों जावां, हम उनकी सीख अपने घर में क्यों यूज करें? कहण की बात यह, अपने बालकां ने पढ़ाई के साथ साथ अपने घर परिवार की चीज़ों के बारे में भी बताया करो। जब तो परिवार ही छोटे छोटे हो गए, कोई बालक पैदा करके राजी नहीं, एक छोरा हो गया ना, पर हमने कहने की जरूरत नहीं, म्हारे घर में छोरी नहीं। बहुत गलत बात हो रही है या। दूसरी बात, युग इसा आ गया, दौर इसा आ गया फोना का। माँ बाप अपने फोना में घुसे रहे हैं, बालक ते के संस्कार उनका पड़ोसी देना होगा। माँ बापा ने फोना पे फोन करण ते किसे ते फुर्सत नहीं, को सहेलियां गेल्या बतलाए जा, को बाप ढब्बियां गेल्या बतलाए जा, पौआ मारे जा हैं, कदे न्यून जा रहे हैं, कदे न्यून जा रहे हैं, ऐड़े तैड़े पैड़े मैड़े नू कर करा के बस अपने बालकां की जिंदगी खराब खुद कर दें। अपने बालक ने अगर तम अपने परिवार में रखना चाहो हो, अपने परिवार ते मेल जोल बढ़वाना चाहो हो, तो अपने बालक में तमने संस्कार भी भरने पड़ेंगे। पढ़ाई के साथ साथ उसकी वो चीज़ भी सिखानी पड़ेंगी जो थमने सीखी हैं, तम पले बड़े हो, तमने अपने बाप का सीखी हैं, अपनी माँ धोरे सीखी हैं, थारी माँ क्यूकर रहा करती। अगर ये चीज़ हम नहीं सिखाओगे तो उनका दादा दादी ते, काका काकी ते, ताऊ ताई ते, बुआ फूफा ते, किससे ते भी कोई मेल मिलाप नहीं होगा। तो भाई मेरी या वीडियो बनाने का सिर्फ एक वो है कि बोलण आले का बुंबला बिक जा और बिना बोलण आले का बाजरा भी रह जा। तो बात या ही है कि जो नू कहवै है ना, हमने तो अपना बालक पढ़ा लिखा के सक्सेस हासिल करवा दिया उस ताईं, हर चीज ते तो वो दूर हो गया, वो अकेला खड़ा हो गया। थोड़ा कमा लो, परिवार के साथ कमा लो। प्यार परिवार का भी बहुत जरूरी है। एक एकला खड़ा दिखे, एक सारा परिवार के साथ खड़ा दिखे। तो परिवार ने भी कमाओ, अपना परिवार क्यूकर कमाया जाया करे, वो एक और वीडियो में मैं बताऊंगी कि अपने परिवार का प्यार क्यूकर हासिल करया जा सके। वो कहा करे ना कि जिस बाप ने हम पाल पोस के बड्डे कर दिए, उसके प्रति म्हारा भी कुछ फर्ज बना है। ये नहीं कि उसने हम पैदा करे हैं तो उसमें उसका स्वार्थ था ना, वो तो म्हारा भी है। अगर हम भी ब्याह कर रहे हैं, बालक बने, वो तो माँ बने है, बाप बने है, वो तो सबका है। लेकिन कुछ परसेंट इसे बालक हैं जो ब्याह शादी और बालक पैदा करने में विश्वास नहीं करते, सिर्फ उनका मकसद है पैसा कमाना, क्योंकि उनके माँ बाबू नू कहें, हाँ, हमने तो ऐश आराम की जिंदगी चाहिए, ना कि दुनियादारी ते हमने कोई मतलब नहीं। तो पैसा, पैसा, पैसा भाई किसी का माँ बाप नहीं होता। अगर किसी के पास ज़्यादा पैसा है तो वो अपनी हारी बीमारी ने उस पैसे तै ख़त्म नहीं कर सकता। अगर किसी के पास ज़्यादा पैसा है तो वो पैसे दे के अपनी आयु बढ़ा नहीं सकता। अगर किसी के पास पैसा है तो उस पैसे तै भाई वो इज्जत नहीं कमा सकता। पैसे तै तम खाणा खरीद ल्योगे, लेकिन सुकून नहीं खरीद पाओगे। पैसे तै तम ज्वेलरी खरीद ल्योगे, लेकिन रात की नींद तम पैसे तै नहीं खरीद पाओगे। तो इसा काम करो, पढ़ाई के साथ साथ बालकां ने प्यार, इज्जत, संस्कार, व्यवहार, इस तरिया की चीज सिखाओ। क्योंकि एक छोटा सा पौधा हो है, उसने अगर हम पानी दे दे के सींचेंगे ना, तो वो बहुत बड़ा पेड़ बन जावे। इस तरिया हमारे बालक हो हैं। तो या नींव तो बचपन में ही रखी जावे। तो बालकां में ऐसा काम करो कि जो खुंदक थारे है वा बालकां में मत भरो, अलग बनाओ उनने कुछ अलग, कि समाज में रहने लायक हो जावे। ऐसा मत करो कि समाज में उनने कोई जाने कोनी, यो फलाने का है, यो धकड़े का है। भी बाहर हमने के मतलब कौन किसका है। तो भाई, परिवार का प्यार किस तरिया हासिल करया जाया करे, इस पर वीडियो आओगी बहुत जल्द। तो भाई धन्यवाद, मेरी बात अच्छी लगे, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर लिया करो। धन्यवाद, राम राम सारया ने।